अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां जो मेज़बान ग़ुलाम मुस्तफ़ा सोलंकी। नाज़रीन, सिंध अंदरि ॿोॾि मुतासिरनि जी पंहिंजे माॻनि ॾांहुं वापसी जो सिलसिलो जारी आहे, पर अञा बि केतिरनि ई शहरनि मां पाणी निकाल थी न सघियो आहे। उन हवाले सां असां सां वीडियो लाइन ते मौजूदु आहे सिंधी औरत तंज़ीम जी मरकज़ी अॻुवाण मोहतरमा शहज़ादी भुरगड़ी। अस्सलाम वालेकुम शहज़ादी भुरगड़ी साहिबा। वालेकुम अस्सलाम, महिरबानी मुस्तफ़ा। मैडम, तव्हां ॿोॾि मुतासिरनि जी कैंपनि ते वेंदियूं ऐं संदन मदद कंदियूं रहियूं आहियो, त हुकूमत वटि फंड बि मौजूदु आहिनि, त उन्हनि मुतासिरनि जी सरकारी तौर ते कहिड़ी मदद थी सघी आहे? मुस्तफ़ा, असां त कैंप हलायूं पिया, न सिर्फ़ु कैंपुनि जो विज़िट कयो आहे, पर हिकिड़ी कैंप ते सम्झो त पूरो हिकु महीनो बल्कि ॿ ॾींहं अञा वधीक मुसलसल अञा कैंप ते असां मौजूदु आहियूं। उन कैंप ते जेके असांजा हैदराबाद सां तालुक़ु रखण वारा सरहंदी वारा, इंसानियत सां मुहबत रखंदड़, इंसानियत जो दर्द सम्झंदड़, उन्हनि हर तरह मदद कई आहे। जेका बि ज़रूरत जी शइ आहे, न सिर्फ़ु खाधे पीते जी, पर कपिड़ा लटा ऐं थांव, साबुण आहे, सर्फ़ आहे, ज़ाहिर इहे बि ज़रूरत जूं शयूं आहिनि। उन खां अलावा मेट आहे या जुतियूं, केतिरियूं असांजूं भेणूं ऐं अफ़सोस सां चवणो थो पवे जॾहिं असां ॻाल्हि कयूं था त असां शाहूकार सिंध जा रवासी आहियूं, सिंधी आहियूं, पर जॾहिं उहे काफ़िला हिते आया त उन्हनि केतिरनि माउरनि खे ऐं नंढड़नि मासूम बचड़नि खे पेरनि में चपल न हुआ ऐं कपिड़ा सिर्फ़ु अंग ते उहो वॻो हिकिड़ो पातल हो जेको पाए उहे निकिता हुआ। ऐं न ई उन्हनि नंढड़नि मासूम ॿारनि वटि जेके अञा महीनो खनि अॻु पैदा थिया हुआ त उन्हनि ॿारनि जा के ख़ासि उन्हनि वटि कपिड़ा जुतियूं रलका हुजनि। पर जस हुजे सिंध वासियुनि खे जेके पंहिंजी मदद पाण तहत उन्हनि जेके सरहंदी वारा आहिनि, साहिब हैसियत आहिनि, ऐं उन्हनि में शागिर्दनि बि तमामु पंहिंजो पाण मल्हायो आहे। असांजी सिंध जी औरतुनि, भेनरुनि, भाउरनि, मुख़्तलिफ़ NGOs ऐं मुख़्तलिफ़ जेके असांजूं तनज़ीमूं आहिनि, उन्हनि गॾिजी इन हिकिड़े ॾुखे वक़्त में सिंध जी मदद कई आहे, सिंध जे मारूड़नि जी मदद कई आहे। पर जिते असांजी हुकूमत खे कमु करणु खपे आहे, उते हुकूमत नज़र न आई आहे। उहे हुक्मरान असांजा नज़र न आया आहिनि जिन खे अचणु खपे आहे, छो त इहे असांजा उहे हुक्मरान आहिनि जॾहिं वोट जो वक़्तु अचे थो तॾहिं उन्हनि जे घरनि ते पाण वञी उन्हनि सां ॻाल्हाइनि था ऐं उन्हनि खां वोट वठनि था। त अॼु जॾहिं उहे मारूड़ा उहे असांजा पंहिंजा ई आहिनि जेके हिन ॿोॾ में मुतासिर थी शहरनि में के वीचारा रस्तनि ते वेठा आहिनि, ऐं घणा त अहिड़ा माण्हू आहिनि जेके न त उहे वीचारा पहुची सघिया आहिनि अञा ताईं, छो त केतिरा त अहिड़ा माण्हू आहिनि जेके अञा ताईं बि इन ॿोॾ जे पाणीअ में उते फाथल आहिनि। हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि तव्हां सां हिते वाज़े कंदी हलां त जेको असांजो उते जिन जिन इलाइक़नि में ॿोॾ आई आहे त असांजे उते एॾो त उन्हनि माण्हुनि सां वीचारनि सां जेका परेशान, अञा घणो उन्हनि माण्हुनि खे परेशान कयो वियो, उहो जेके गाॾियूं जा किराया वधाया विया। जेको आम किरायो हो उन्हनि जॻहनि जो त हिकिड़ी जॻह खां ॿी जॻह ते को 500 को 300 रुपया ॾींदा हुआ, त उते जे ई उन्हनि माण्हुनि असांखे इहो ॿुधायो त बाबा उते जा जेके ऑटो वारा या रिक्शे वारा उहे असांखां 1500 रुपया चार्ज पिया कनि। पर जेका गाॾी हैदराबाद खां खैरपुर ताईं या जोही ऐं उन खां अॻियां जेको आहे मेहड़ खां उहे गाॾियूं हैदराबाद ताईं अचनि पियूं त उहो 30 खां 35,000 को 40,000 जो किरायो आम ॾींहंनि में गाॾी खे ॾिनो वेंदो। पर हिन वक़्तु जॾहिं उहे माण्हू पंहिंजे घरनि मां कुझु सामान ज़रूरत जा कढिया पिए, कुझु माण्हू निकिता पिए ऐं फैमिली जूं फैमिली निकितियूं त उन्हनि माण्हुनि खां उहे डबल खां ट्रिपल जेको आहे चार्जिस वरिता विया। मतिलबु उते कंहिं क़िस्म जो को कानून न हो, को मदद करण वारो न हो जेको इहा सूरत हाल ॾिसे आहे त उन्हनि ज़रूरतमंदनि माण्हुनि खे उन ॾुख ऐं तकलीफ़ जे पीड़ा में उहे निकिता आहिनि त उन्हनि जो हमदर्द थियणु खपे आहे। पर हमदर्दी जी बजाए असां उते उन्हनि माण्हुनि जेको उन्हनि जो तमामु घणो उन्हनि खे नुक़सानु ॾिनो ऐं मौक़े ऐं मजबूरी जो फ़ाइदो वरितो। हाणे उन हालति में हिन वक़्तु जेका सूरत हाल पैदा पई थिए ऐं हिकिड़ो सुवालु इहो त हुकूमत आख़िर मदद छो न पई करे, जॾहिं त हुकूमत वटि पंहिंजा बि फंड आहिनि ऐं आलमी लेवल ते असांजा केतिरा ई अहिड़ा मुल्क आहिनि जिन सिंध जी तमामु घणी दिलि खोले मदद कई आहे। में चाइना वारनि असांजी मदद कई आहे, सऊदी अरबिया वारनि मदद कई आहे। जॾहिं उन्हनि जूं फंड्स असां वटि पहुता आहिनि त असांजी गवर्नमेंट खे खपे, सिंध गवर्नमेंट खे खपे त ख़ासि तौर ते, छो त उन्हनि वटि सभु लिस्टूं मौजूदु हूंदियूं ऐं यकीननि उन्हनि खे इहे लिस्टूं उते अची ॾिसणु खपनि। उन्हनि माण्हुनि जे जॾहिं वोट थिए थो, वोट जे वक़्तु उन्हनि खे ख़बर आहे त केतिरा माण्हू हिकिड़े घर जा माण्हू उन्हनि खे वोट ॾेई सघनि था
त पोइ छा हिन वक़्तु उन्हनि वटि इहा बि लिस्ट न आहे या डेटा न आहे त हिकिड़े घर जा घणा भाती हिन वक़्तु मुतासिर थिया आहिनि बोॾ में। त उन्हनि सभिनी घर भातियुनि खे उन्हनि खे गवर्नमेंट खे खपे त उन्हनि जी अची मदद करे, इहो उन्हनि जो फ़र्ज़ु आहे। छाकाणि जो कोई हिकिड़ो शहरी आहे त शहरी जॾहिं कंहिं बि तकलीफ़ में अचे थो, के परेशानी में क़ौम ते को ॾुखियो ॾींहुं थो अचे त क़ौम जा हुक्मरान ई हूंदा जेके उन्हनि जी मदद कंदा। पर हिन वक़्तु असांखे हुकूमत जो को ख़ासि रोल किथे बि नज़र न पियो अचे। अच्छा, हिन वक़्तु जॾहिं तइलीम खाते तरफ़ां बोॾ मुतासिरनि खां स्कूल ख़ाली कराइण लाइ लेटर जारी कयो वियो आहे ऐं बोॾ मुतासिरनि जी ॿीहर बहाली लाइ हुकूमत कहिड़ा क़दम उनखे खणणु घुरिजनि, तव्हां उन में छा था सम्झो? ॾिसो त स्कूल मां सम्झां थी त हर मुहिबे वतन इंसान खे पंहिंजा दर्सगाह सभिनी खे वणनि था ऐं उन दर्सगाहनि जी हिफ़ाज़त करणु असां पंहिंजो फ़र्ज़ु सम्झूं था। ऐं हिते जी बि हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त जेके बोॾ मुतासिर आहिनि उहे पंहिंजे दर्सगाहुनि सां उहे बि मुहबत था कनि ऐं उन्हनि जो इहो चवणु आहे त जीअं पाणी घटि थींदो असां पंहिंजे वतन ॾांहुं, पंहिंजे देश ॾांहुं, पंहिंजे ॻोठनि ॾांहुं वापसि वेंदासीं। असां हिते इन्हनि ते कब्ज़ो करणु न आया आहियूं। त हाणे इन सूरत हाल में जेको लेटर निकितो आहे त स्कूल फ़ौरन ख़ाली कराए वञनि, त छा गवर्नमेंट इहो इंतज़ाम करे चुकी आहे त ख़ैरपुर नातनशाह जोही या उनजे भर पासे में जिन इलाइक़नि में बोॾ आई आहे तमामु घणो जिते पाणी हो, छा उहे इलाइक़ा पाणी खां साफ़ थी चुका आहिनि? जेकॾहिं पाणी उन्हनि जे घरनि मां, उन्हनि शहरनि मां, ॻोठनि ऐं घिटियुनि मां पाणी ख़तमु थी वियो आहे त असां सभु गॾिजी उन्हनि माण्हुनि खे, उन्हनि मुतासिरनि खे वापसि वञण जे लाइ बि कोशिशूं वठंदासीं। पर जेकॾहिं ईअं न आहे त पहिरीं हुकूमत खे इहे स्कूल ऐं कॉलेज ख़ाली कराइण खां पहिरीं इहो कमु ज़रूरु कराइणु खपे त उन्हनि जे इलाइक़नि में उते वञी, छाकाणि जो हुकूमत वटि तमामु घणा पावर्स आहिनि, हाई लेवल जी मशीनरी आहे, हू कढाए सघनि था ऐं उतां कट ॾियारे उन पाणी खे कढाइनि त जीअं उतां जी सफ़ाइयूं थी सघनि। मूं जीअं पहिरीं बि ॻाल्हि तव्हां सां कई हुई त उन इलाइक़नि में पाणी जे सबबु केतिरा ई जीत ऐं तमामु ख़तरनाक जानवर आहिनि। जेकॾहिं इहे ई माण्हू वीचारा वापसि वञनि था त न सिर्फ़ु इन उते पंहिंजी जान खे उन्हनि खे नुक़सानु आहे, पर नंढड़नि मासूम ॿारनि खे नुक़सानु आहे। हिन वक़्तु उन्हनि जी हालति तमामु घणी ख़राबु आहे, छाकाणि जो इन्हनि माण्हुनि जा फ़सुल तबाह थी चुका आहिनि ऐं जिन घरनि में का हिकु मेंह, का ॿकरी खीर जो कमु कंदड़ जेके वीचारियूं औरतूं आहिनि, उन खीर जो 2 किलो 4 किलो विकिणी पंहिंजो घर जो गुज़र सफ़र कंदियूं हुयूं, हिन वक़्तु उहे बि बेरोज़गार थी वियूं आहिनि, छो त उन्हनि जो माल मरी चुको आहे ऐं उहे तमामु घणे सदमे में आहिनि त लखनि जूं उहे मेहूं ऐं लखनि जो उहो माल जेको मरी वियो आहे, उहो न सिर्फ़ु उन्हनि जो नुक़सानु आहे पर पूरे असांजे सिंध जो नुक़सानु आहे, पूरी क़ौम जो नुक़सानु आहे। शहज़ाद साहिबा, SS न्यूज़ खे टाइम ॾियण लाइ तव्हांजी वॾी महिरबानी। महिरबानी, तव्हांजा लख कुर्ब जो तव्हां असांखे इहो मौक़ो ॾिनो त असां 2 अखर हिते अची ॻाल्हायूं था। नाज़रीन, तव्हां महिमान जूं ॻाल्हियूं ॿुधियूं त सरकार स्कूलनि में वेठल बोॾ मुतासिरनि खां उहे कैंपूं ख़ाली कराए रही आहे, पर उन्हनि जे मतबादल जेको रिहाइश आहे उहा को बि बंदोबस्तु न कयो वियो आहे ऐं संदनि शहरनि मां पाणी बि निकाल करे न सघी आहे त उहे मुतासिर माण्हू वापसि वञी वधीक तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾींदा ऐं हिकु नओं मामिलो साम्हूं ईंदो जॾहिं त हुकूमत वटि फंड बि मौजूदु आहिनि ऐं बोॾ जे ॿुॾल इलाइक़नि मां पाणी निकाल करे खेनि सहूलियतूं ॾेई सघे थी। उन सां ई पंहिंजे मेज़बान खे इजाज़त ॾींदा, वरी मिलंदासीं ॿिए प्रोग्राम में ॿिए मौज़ू सां गॾु। अला भाई।